माने के? छोड़ दे इसने। जा पाणी ल्या भाज के। गर्मी हो रही है। ओहो। सुणा है के पंखा ठीक कोनी होया है? अरे कड़ै होया है, मिस्त्री कै दिखाणा पड़ेगा, ठीक है। अर वो आप सिलेंडर भरवा के ल्याओ थे रे। सिलेंडर भरवावांगे, नू था म्हारा भाई आला भी खाली हो जाए एक बार, दोनों इकट्ठे भरवा ल्यावांगे। आपने भाई भाई की पड़ रही है, हैं? आड़ै मैं परेशान हो रही चूल्हा पर रोटी पो पो के, मेरे लिए कोनी दिखै है? तेरे लिए दिखे क्यों कोनी, मन्नै दिखे है। के दिखै है? अरे नू फिर 2 दिन पाछे मन्ने आप भरवा ल्याओगा वो। 2 दिन पाछे मन्ने भरवा के ल्याणा पड़ा, भाई पै जा जा है के पागल। आप भरवा लेंगे, ठीक सै, मैं रोटी नहीं पोऊंगी, श्याम ने बता दी है। करड़ा काम हो गया रे, मैं भरवा, तेरे के तकलीफ सै तो भरवा के तो मन्ने आणा है, तन्ने थोड़ी लेके आणा है। बिजली का बिल भी खुद भरवाई जा है, वे सोचे है के दोनों जणे। भाई भी भरवावै सै, इसी बात कोनी। कद भरवावै वे, मैं घर नै रहूं, देखूं कोनी मैं। मैं भर के दाऊं, पीसे तो भाई दे दे है, एक आध बार भर दे तो अटके है, नहीं तो तकरीबन भाई ए भरै है। मन्ने कह दी, रोटी जद पुआऊं जद सिलेंडर भरया जागा, ठीक सै। तू जा। हाँ, आदमी का काम आदमी ने करण दिया करो। तो रोटी ने शाम ने मैं हाँ, तो सिलेंडर आ जाएगा, जा। बस तो बता दी है। यो भी मिस्त्री कै दिखाणा पड़ा, कोनी बस की बात। सिलेंडर भी ल्याणा पड़ा भर के। ओए होए। बस यहाँ पर। अब पढ़ाई करेंगे, ठीक है? तेना, मैं तो चाचा मारा, ठीक है ना? कहानी सुनाते हैं। हाँ, के करो रे? कहानी सुनाते हैं। कहानी सुनाओ, मन्ने कई देर होगी, देखता ना, हम बात करने लग रहे थे। और काम स्कूल का? मेरा तो एक कॉपी और रह रहा है, सर। और तेरा? मेरा सर, हमारा सिलेंडर खत्म हो गया, भरवा लिया ना आज। हो गया के? और? ठीक सै, तो भरवा लिया भाभी। हाँ, मैं तो और भरवा लिया, फिर थारा भाई आओगा, रोटी बनाऊंगी। थारा भाई आओगा जब रोटी बनाऊंगी। कोई नहीं, पे जाऊंगे। चल जाते बे। कोई ना, मैं भरवा ल्याऊंगा तो। ठीक। एक बार इनकी भी क्लास ले लूं, बालकां की भी 2 मिनट की क्लास सै, ले लूं। ये काम ले, बाकी सब्जी तो बनाएगी मेरी। कोई ना, सब्जी उस पर बनवा ले, अपन लोग बना ले। हाँ, वो भिड़न देगी, बनाओगी वो सब्जी। मैं यो आया सिलेंडर भरवा के, इतना काम कर लियो, ठीक सै? हाँ, कित जाओ हो? कित की तैयारी हो रही है? कित की, एक बार भाई आला सिलेंडर भरवा के लाऊं। मन्ने इतने दिन हो गए गैल पड़ी ने, अपना कोनी भरवाया टेम पे। एक बार वा कह के गई, फट देन चाल पड़े आप भरवाण खातर। तो भाई कोनी ना रे? बड़कर आप भरवा ल्याओगा के, ठीक सै, कोई जरूरत कोनी है, बता दी है। ब्याह तै पहले जो लिया, ओ लिया, इब मैं कुछ नहीं होने दूंगी, मेरा क्या गए। अरे बंडल, तू के बोल रहा है? मेरे तै बर्दाश्त कोनी होवे। बर्दाश्त कोनी होवे। ब्याह तै पहले के हो लिया, ब्याह तै पहले पागल। भरवा के ल्या सिलेंडर, मैं मर नहीं जाऊं तो देख। बालकां ने पढ़ावै है, कदे किम्मे करै है, मैं पागल हूँ के देखण लाग रही। तो भरवा के तो ल्याणा ए पड़ा घर में, पहले भाई ने भरवाया करता है। घणा इनके बारे में सोचे ना करया करे, पहले जो सोच लिया, सोच लिया, तो बस ये बता दी है। तो बेवकूफ बात ना करे, ठीक सै? भरवा लिया मैं उससे सिलेंडर, मैं नलकी में आग लगा के मरूंगी, देखिए जा, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, चला गया तो। कौन जा जा? क्यों सर पर खड़ी हो गई? बालकां तो पढ़ा लेने दे। पढ़ा रखे हैं, आप पढ़ा लेंगे इसे, इसने पढ़ा ले बस। आज कौन सा घूम बना? काम कर लियो रे। अरे, काम मैं कोनी करां। रितेश, बेटा, तेरे चाचा कन ना जाया करो। क्यों? वो इसे हैं दोनों जने, चीज में किमे मिला के दे देंगे, ना चीज खाया करो उनकी। मेरे चाचा दे तो मालूम, मेरे चाचा भी तो ले आएंगे। बेटा, तेरे चाचा की घाट सै, वो भी तेरी चाची वर्गा है। है, मेरे चाचा मार तो चीज दे दे, मेरी चाची खोस ले है। कोई बात नहीं बेटा, उनकी चीज ना लिया करो, मैं ले लूंगी। तेरे पापा लेने वाला कितनी। क्यों, मेरा चाचा देगा तो हम तो लेवांगे। ना बेटा, गंदे बहुत सैं दोनों ही। है, मेरा चाचा कोनी। तन्ने के बेरा बेटा? हम पढ़ के आया करां मेरे चाचा धोरै। तेरे पापा को इसी इसी मार दे है। तेरे पापा बतांदा भी कोनी अपना आगे। कौन मार दे है? तेरे चाचा, बेकार बहुत सै वो। मेरे चाचा कोनी मारे। हम बा कोनी मारे, हमने बेरा सै। लो, आ गए तो पापा। चीज कोनी लाई? नलका कोनी आया के आज? कड़ै नलके आवैं थे, वो मोटर खोस ली उसने राकेश आली बुने। कसो तो भी। और धोरै खड़ा था, किमी कोनी बोल्या। खेत को माल भर के आया और बंक की लाइन में 2 घंटा खड़े रहे, 5 रुपये भी कोनी मिला। 2000 रुपया था वो खेत को माल भरया। ले हट बेटा। तो चीज कोनी लाया तू? चीज के, सारो बाजार बंद सै बेटा, के ल्याऊं? नितेश, पाणी दे। रोटी खा ली के? हाँ, मैं पानी लाऊं। रोटी ये तोड़ खाए राकेश कानी। आपणे तो वा सब्जी धरी गैस पर, वा भी ना बणन दी। बिघन होगा, कित जा। चूल्हा पर कदे पाणी धर दे, कदे किमी कर दे, इसी कर दो, फिर चूल्हा आगे पड़ूंगी। लो। तो इब करणा के सै? रोटी पाणी जुगाड़ सै कोनी? रोटी बनाऊंगी चूल्हा पर, उसका पाणी उतर जाएगा तो, पाणी धरी बैठी सै। वो कोनी के घरां, कौन सा है? वा भीतरे पड़ी सै, राकेश तो बाहर चला गया होगा। करांगा समाधान यो भी। मन्नै ना बेरा आड़ै, मैं तो रह जीणा हराम, मैं नहीं रहणा चाहती इस ढूंढ में। तो 1 मिनट में महल किसको बणा दूं मैं? तो कितै और ले लो किराए का है। आड़ै कुकर हम पल पल मर मर जी ल्यां। म्हारे तो जान रासा हो रहा है। भाई थारा है पाछै और इसकी जो जा। अरे दम खूब रहा करदा, हम सारो काम होया करया करदो। ठीक है, किसे टेम आ ल्यो, वो ही कुंवाड़ी, वो ही बिंडो, न्यू ही रहो था मैं तो। मन्नै ना बेरा आड़ै, न्यूए तो बाळकां की जिंदगी खराब होंदी जा है। और म्हारी तो होणी सही सै। किते और देख लो जगह, मैं कोनी रहूं आड़ै। उन टाबरां की इसी बात ना करया कर, कल नै ये न्यू की न्यू सीखेंगे ये। ठीक सै। जो देखेंगे वो तो आपने भी सीखी थी, ये भी सीखेंगे। तो अच्छी शिक्षा दे टाबरां नै। अच्छी शिक्षा दे, मैं कह दूं, 24 घंटे जूत बजाए। माथे की तोड़ी तो कोनी टूटे तेरी। तो ये उसका कोई टाइम था के पाणी धरण का? ना ही वो ताते पाणी में नहावैगी, सांझ के जाके नहावैगी वो। तो एक नै नीची खींचणी पड़ेगी, चाहे तू खींच ले, चाहे वा खींच ले। ठीक है, मन्नै तेरे भी सींग जाम रहे सैं। जाम लिया मेरे तो सींग। छोटो देवर। जाम लिया, ना बोलूं तो। छोटो देवर बेटा समान हो जाए। ठीक है। तो कदे कोनी फर्क समझा। औलाद ते भी प्यारा हो जाए, फर्क कोनी समझा। मन्नै तो मेरी औलाद पाछै सै, वो पहली था। ये बगला ये मुंह मोटा करके चला तो मैं क्या करूं? राकेश मुंह मोटो करके चला वो अपने। नहीं, सिलेंडर की कही थी कि उसका किमे मीटर में घाटा हुआ था। एक बाइक लेके सिलेंडर तो ल्याणा था, डपर दे। लिया हुआ के फांसी आवै थी उसके। 4 दिन हो गया, एजेंसी बंद सै। बंद। कल आप आला बड़ा भरवा लिया वो। बंद सै। रामनिवास न्यू कह तो म्हारै ठा के ले गया, मन्नै सांझी मिले तो। फिर अपणा कोनी लेके दे दे, उसनै न्यू बेरा था भाई खेत में जा रहा होगा, रोटी पाणी खावैगा। चलो मैं ले दूंगा घंटा। लीना बाबू आप चूल्हा गाड़ी बैठी सै। देख ले, पाणी तातो हो गयो तो, अरे तू रोटियां जुगाड़ कर। ओए, और चिना है, मैं डेक्सन मारूंगी नीचे ही वाली है थमी। पहला तो मैं इधर डर गई, मैं नहीं रहूंगी। बिना रोटी खाए सो जाऊं, पहले बता दिए, घरी राड़ नहीं होनी चाहिए। ठीक सै, तन्नै काम सै तो और कर ले, मैं बिना रोटी खाए सो सकूं। चाहे वा किसी, मतलब तो मैं इनकी दबे लूं। चाहे वा किसी हो, मेरे बेटी समान है। ठीक है, तड़के उसका के बीतेगी, वो के सोचो मेरे बारे में? इतना वो भी सोचा थारे बारे में। हाँ। सोचा है कि जितना थम सोचो उसके बारे में। कोई बात कोनी, सही है। कोई बात कोनी। चल कर ले तू काम, जा देख ले, हट परे नै हो ले। तू तो भूखा सो जाएगा, आड़ै म्हारै कन तो कोनी सोया जा। तू परे नै हो, लेटण दे। लेटण दे। देख ले जब मना तो काम होगा। कसूता तो आप पे हो रहा है, बोल तन्नै के आंट सै उनकी। पर सिर पर ना बोल रही है। ना बोलो सिर पे इसके। ना जाओ घर भलो, ना जाओ गाम भलो भाई। सारा दिन इसका पाणी कोनी करता, तू लपटते। आड़ै माणस की मरा हो। के करेगा भाई? भाई तो भाई हों, खून को रिश्तो, फिर ब्याह पाछै भाई भाई क्यों कोनी रहूं? आड़ै माणस की मरा जा। मेरे गेल कोनी, सब गेल या बीत रही है। अरे समस्या कोई हल कोनी। ठीक है, नून मिर्च हल्दी। आ जाओ, आ जाओ। तोता उड़, मैना उड़, भैंस उड़। तन्ने उड़ाई थी, तन्ने, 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 तन्ने। तू ही कर। मारी तेस। नून का थप्पड़। ले, तू कर। नून, मिर्च, हल्दी। जा, जा। अरे, खातर चीज ले आऊं मैं, हैं? लो। पहले इसने देने दे, यो अड़बादी सै यो। ले भाई। ठीक, खाओ है। तुरंत दे। मैं खुआऊं थमने केले, छोड़। के बात है? के बात होती? है पागल है। खा ले बेटी तू, और कोई जरूरत कोनी ना, ठीक सै? मैं ले आऊं बेटा, है? रो ना, मैं ले आऊं। नी खा लिए के केले? तू बालकां नै लालसा दे रहा, खुआ दिए। चाल आड़े तै, तू भी ना खेल्या कर इनका, मैं देखी नहीं सी। चल बेटा, मैं कहूँ तेरे पापा ल्या देगा। थारा भी न्यू हो ही रहा सै, चाचा है सब किमी। हजार बार समझा रखी है, बालकां का लहू फूक के जांदे रहे। के है? के था यो? के था? थोड़ी बहुत शर्म कर। के शर्म करूं? अरे इन बालकां खातर, भगवान का रूप सैं, बालक सैं, माखी सैं। फिर ल्याके क्यों खुआने आप क्या ने? अरे कद भेदभाव करया है भाई ने? कदे भेदभाव कोनी करया। अर तेरे बरगी आगी ना तो मेरा दिमाग इतना बस खराब हो गया, मैं के करूं? अर तू के कहती? के? के कहती तू? मरण की कहती ना? मरण की कहती ना बार बार। हाँ, कहूं थी। तू कोनी मरे, मर तो मैं गया आज, तन्नै मैं मार दिया। फिर उनके बालकां नै क्यों ल्या ल्या देवे? आपके कोनी के, आप आळां नै खुआओ ल्या के। अरे उनके मारे न्यारे हो गए के बालक भी? हो रहे हैं, जद वे दो बात रखवाओगे, सर नहीं पकड़ के लेगी आपकी बालकां नै, हैं? अरे सुधर जाओ, हाथ जुड़वा लो, सुधर जाओ तुम। सुधर रहे हाँ, आपके बालकां नै लेगी वा। मेरे तो आज खुशी हुई बहुत ज्यादा, जद आपका आख्या आपके बालकां नै लेगी, बेरा पाट गया होगा, इनाम मिल गया के प्यार लाड का बालकां तै। तो मेरा दिमाग खराब ना करे, आड़े तै चली जा। चली जाऊंगी मैं तो। चली जा। और आगे तो मन्नै या शिकायत नहीं आनी चाहिए बालकां की, पहले बताऊं। मन्नै भी कोई नहीं दिखना चाहिए चीज चाज लेके देना उन्हें, ठीक सै? मन्नै भी नहीं दिखना चाहिए, बता दी है। कर दिया घर का नाश। घर में तो के रवां हाँ, दोनों भाई भी दूर दूर कर दिए। इसी रांड आई हैं। हाँ भाई। अरे, मन्नै तो बालकां खातर फोन करया था। हाँ, यार, इस राकेश वाला टिंगर गेल रह रह के कती बिगड़ गए। इन्हें बाहर भेज दे भाई किते। हाँ, तेरा जीजा तो किसे कर्म का हो तो ये ढोंग हो है ना कोनी भाई। जै अगर तेरे भाणजा नै कामयाब देखणा चाहता हो ने, तो तै भाई किसी भी हाल में मेरे धोरै आ जा। तन्नै एक पीसे की भी टेंशन कोनी, मैंने बता दिया तेरे ते। हाँ, ठीक सै भाई। जद ये आपके बालकां नै बाहर भेज सकै पढ़ण खातर, तो मेरे बालक के उरै कागज चुगते हांडेंगे, चाहे ढूंढ बिक जाओ, मेरे छोरे नै भी भेजूंगी पढ़ण खातर बाहर। ठीक सै, के राजी हो रही है? नितेश, अपना ख्याल रखिए नितेश बेटा, और भाई का भी रखिए, हैं? ठीक है। ठीक है बेटा, काम करियो अच्छे से। और चलो, बस का टाइम हो रहा है, तमने छोड़ आऊं आगे अड्डा, तमने थारा मामा मिल जाएगा नितेश, अच्छा? ठीक है। और ध्यान तै ले जी भाई ने बस में, ठीक है बेटा? चलो, छोड़ आऊं तमने। आ जाओ। चलो बेटा। तो के थे? रुक बेटा, एक बात बताऊं तन्नै, ध्यान तै पढ़ाई करिए, ठीक सै ना? हाँ, अरे उन तै होशियार बनना तन्नै, अच्छा? अर उरे की चिंता ना करिए बेटा, आख्या तै दूर तो कोनी भेजना चाहूँ मैं, फिर के करूँ? ठीक है ना बेटा? आज छोड़ के आऊँ, तेरा मामा बाट देखा बाहर। भाई, राकेश, बढ़िया भाई, ठीक सै। बढ़िया। टाबर तो कोनी आ रहे के? ना, टाबर कोनी आ रहे। एकला है? हाँ। बैठ जा। भाभी कोनी आई ना? कोई कोनी है भाभी। कसूतो जीणो हराम हो रह्यो है भाई। अर टाबरां बिना घर खाण ना होवे। इन दोनों की जिद्दी में देख क्या हाल हो गया, बालक भी दूर हो गए। समझ में कोनी आ रही, के करां, के ना करां। आपां तो दूर हो गए, वो हो गए। अरे खया, मतलब इनका घर का भी सै, हैं? समझांदे ही कोनी। समझाऊं के, कम तै कम न्यू तो बूझणी चाहिए थी भाई, उड़ै बाळकां नै भेजां, उड़ै पढ़ेंगा, कहाँ पढ़ेंगा, ना पढ़ेंगा। और ऊपर तै न्यू भी कोनी के बाळकां नै किमे खुआण खातर दिया के मिल्या के, कोई मतलब है कोनी। और भाई एक बात और है। हाँ। मन्नै तो न्यू भी कोनी बेरा कड़ै एडमिशन करवा राख्या उसका, छोरा का। हाँ, तेरे लिए तो घणी चिंता है, तेरे लिए तो एकलो सै, वो दोनों भाई तो सैं। वे भी अपने हैं, न्यू तो ले चिंता उनकी भी है, लेकिन एकलो बेकलो सै, हैं? या बात तो बताओ। के ज्ञान सै रे? आ ना जा कुण सी अड़ै, सांझी टुक्कां ही टाळ हो जाएगी। देख रहा भाई, मत देख। जब भली हूँ तो देख, तीन खुड़ी तू बावै और तीन ये मैं बाऊँ। उनके कारण देख लिया, जगह ठेठ ताईं खाली पड़ी है। हैं? ये तो कोनी सुधरे तो भाई। वो पाणी की पूछण आए थे, न्यू भाई मैं पाणी ला ल्योगे। मैं भाई ना तो उनकी हाँ भर सकां, उनकी हाँ भर जां तो गाम नै बेहूदा लागां, तेरी हाँ भर ल्यूँ तो सांझी टुक्कां ही टाळ होगी। और मेरे पा लागै कोनी पाणी। तो भाभी नै के बेरा पाट्टै है, मैं लगा लूंगा पाणी तो भाई। ठीक सै। क्यों भाभी नै बेरा पाटण दे? चलो कोई बात कोनी। सदा तै लाए सै, मुआरी सवेरी ला लिए तू ही, कोई आंट कोनी। ठीक सै, कुण सी न कुण सी आ जाएगी, मैं तो चालूं और तू पाछा आ जाइए। फिर उनका तो बताओ मन्नै। के? उनके बाळकां का कोई फोन फान कोई कुछ? फोन के चलावणा आवै सै? आपकी बात हुई, ये कोनी उनतै? मेरी कोई भी बात कोनी, ना मन्नै न्यू बेरो भाई फलाणी जगह भेजे हैं। मेरे तै न्यू जरूर बताई थी कि मन्नै मेरे भाई धोरै फोन कर्यो सै और बस में बिठाई थी, वो उड़ै भ्याणी मिल्यो, कित मिल्यो, बेरो कोनी, मन्नै तो दोनों भेज दिया। बेरा ना किस तरह बेड़ा पार होगा। कुण सी ना होगी तो आड़ै कोई कोई बात कर लिया करां भैया। ठीक सै? ठीक सै। अपनी न्यू ही राखिए मन नै, कोई बात कोनी, लुगाइयां ही सोए शाम से। ना भाई, ठीक सै ना? ठीक सै भाई, ख्याल राखिए भाई अपना। हाँ। मम्मी। हाँ बेटा। ठीक सै तू? बेटा, तू तो कमजोर हो गया। मम्मी, पापा कित हैं? पापा आण लाग रहे हैं, बाहर में जा रहे थे। अच्छा। हाँ, ले बैग दे दे आज। अरे? आ गया तो पापा, ले। नमस्ते। सुना। और ठीक हो? बढ़िया। देखी, माड़ा हो गया छोरा कती। माड़ा हो गया, खाने की मिला हुआ नहीं इसमें। घी घाल हाँ, टेंशन हो रही थी थारी की में। नाम भी तो रोशन करना था आपका। अरे न्यू तो हमनै बेरा, तेरे पे भरोसा है। और? ये पे आ गए? हाँ पापा। और अच्छा, हाँ, देखण तो लग रहे हैं। चल, बल्कि मैं खुआ प्या दे ना। हाँ। हाँ। तेरे ताऊ ताई तै मिले? ना, बिल्कुल मिले। हो रही है ताऊ ताई, ठीक सै। चल बेटा भीतर। के बात? क्या होगा? चल काम कर ले अपना। चल बेटा। जाएगा ताऊ ताई तो रही हो। सब सुधर सके, ये कोनी सुधरे। अरे यार, इधर क्या है? यार भाई, कसम से। खाना खाए कई साल हो गए। भाई, बहुत साल हो गए। मम्मी की बहुत याद आती है। मम्मी। ए। हाँ। अरे, तुम तो आ गए। देख, पापा तो गया था, बोले, मैं फोन करा था नितेश और ने। अरे, हम सरप्राइज देना चाहते थे आपको और दे दिया हमने। और बताओ, आप कैसे? सब्सक्राइब बना दूंगी बड़े। अरे, सब्सक्राइब देख लिया रे, तो बहुत ही बदल गया। मन्नै तो कोनी आंदी इसकी भाषा। समझ में आवे तू, अपना गाँव में हरियाणवी बोल, अपनी प्योर भाषा। अरे नहीं, नहीं यार, अब बाहर रह के भाई वही भाषा आती है यार, ऐसे थोड़ी ना होता है। और बताओ, आप ठीक हो? अरे मैं तो पाछे ठीक ठाक सूं, घरां बताऊंगी थमने। एक काम और करियो। हाँ। नहा लियो, इतने मैं आके रोटी बना दूंगी बेटा, गोश्ती घाल लेना थोड़ी सी। ठीक। बाहर दोपहर हो जाएगा। आपको एक बात बताऊं, आपका खाना पता है कितना याद आता है मुझे? बाहर रह के आपके, मतलब, हाथों की जो रोटियां थी ना, वो तो बहुत ज्यादा याद आती है। आप जल्दी से आ जाओ आप। कसूता ही बदल गया भाई। ना, नहाओगी तो नहा लूं बेटा मैं। हाँ, ठीक। अरे मेरी बात सुनो। हाँ। वो आ रहा था चाचा। परकेश। हाँ, अरे भाई, परकेश भाई आया भाई। देख, हम कितने खुश होए हो। कमीणो, उसने घर कानी न्यू भी को लखाया, तेरा ताऊ ताई भी सै। माँ, पिछली बात ना भूल जाना, 15 साल बाद तीन भाई इकट्ठे मिलेंगे। और क्या बात अरे, मेरे तो खुशी थी बेटा कि मेरे तीन बेटे हैं, पर उसकी माँ ने तो ओवर रखा है। तेरे पापा ते भी बोले वो। अरे भाई यार, मम्मी पता नहीं, वही बात, पुरानी बातें। क्या मम्मी, आप भी इतने साल बाद आए और आप भाई से नहीं बेटा, जिस लाइन पे तू मन्ने चलाया ना, थम उसे लाइन पे चालो बेटा, कुछ बन के दिखाओ। अरे मम्मी, चलो ठीक है, आप ये बेसंस्कारी तो वो सही नहीं बेटा। बाबा जी, अरे पापा जी तो सो रहे हैं। ओहो, बेटा। बाबा जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बाबू। राम राम बेटा। और ठीक हो? ठीक सो? ठीक भाई जमा। तड़के चले सांझी? सुबह 5 बजे वाली बस आती है ना। ओहो, आड़े तो मार दिया भाई गर्मी ने। पसीने में बुरा हाल हो रहा बाबू तेरा तो। गर्मी कितनी हो रही है भाई। तेरी माँ कित गई रे? मम्मी बाहर गई थी, वो गोसे गोसे लेण गई थी। वो लेने गई थी। अच्छा, कौन सी जगह रहा है भाई? ठीक थी जगह तो? हाँ, सही थी। दिल्ली में रहते हैं, हरियाणा भवन है ना, वहाँ पे रूम ले रखा, वहाँ पे रहते हैं। अच्छा, तू भी उड़ै ए, दोनों एक जगह रहा है ना? मैं थोड़ा नोएडा कानी आगे नै सूं बाबू। चलो, हाँ, बढ़िया करे भाई। परसों तेरा चाचा वाला भी आया है, परसों परले दिन है। हाँ, मम्मी ने बताया था बाहर, परकेश आया हुआ है। तेरी मम्मी ने बताई है? हाँ, बताई थी, अभी बाहर मिली थी ना मम्मी, तब बताई थी। तो चाचा चाची तै भी राम राम करियो, ठीक सै? राम राम के बाबू, वो परकेश नहीं आया तो आप ही क्यों जावां? हाँ, सही बात है। उसको भी तो थोड़ा देखना चाहिए था ना। अरे बेटा, लुगाइयां हो इसा सौदा हो सै। ना। लुगाई के गुद्दी में बुद्धि हो सै, एड्डी में दिमाग हो सै उनको। कोई बात कोनी हो, ठीक सै, आखिर में भाई भाई हो सै। ना पापा जी, एक बात था, उसका भी तो फर्ज था ना, वो पहले आया तो उसको भी आपके पास आना चाहिए था, एक बार हाल चाल जो भी है। कोई बात कोनी, पर तेरी माँ जो है, रोटी पाणी खा के आया होगे, खा के चला था? ना बाबू, कड़े रोटी पाणी मिले थी रास्ते में। ये बात है, तेरी माँ आड़े गई होगी। मम्मी के हाथ का खाना खाने के लिए तो आए हम। ठीक है। चलो ठीक है, मैं रख देते हैं। को बार और सोऊं, अरे भाई, ले बाकी ठीक सै भाई, आ गया था मैं। संदीप! हाँ? तेरे भाई का रोला हो गया। ठीक है। रितेश, रितेश! हाँ पाजी, बताओ। अरे बेटा, भाई तेरे चाचा ने मारे हैं हम। उड़ै खेत में रोला हो गया। अरे ठीक है, ठीक है, पता है हमें, लड़ाई हो रखी है। क्या आप छोड़ो न बाबू, क्यों ना, इब करा जाओगा, मुश्किल तै छोरे कामयाब होए सैं। इब कितने का नाश करवाओगा? भाई भाई होगा, खून का रिश्ता होगा। थामी ना जाओ, मन्ने चले जाण दे भाई। हो रहा है रोला। मुश्किल तै तो बात बढ़वाई सै। इब ये उल्टे उनको मैं फंसावे इन्हें। थामी मत जाओ भीतर, मन्ने चले जाण दे, थामी। ठीक है, ज्यादा सरपंच ना बनो आप। सरपंच की बात कोनी, बैठ रे। बैठ जाओ, 2 दिन कहीं पे नहीं जाना है। बैठ जाओ। नाश करेगा। कितने को जाना आपने? सुने, या तो झेली वा झेली है पूरी उम्र। थामी इस बात में मेरा खून को लागो, थामी मन्ने। आपने कितने को जाना बस? अरे मैं मर सकूं, सो मत जाऊं। अरे यार, आप कमाल कर रहे हो, बैठ जाओ ना यहाँ पे। खून को लागो थामी मेरा। उसका तो झगड़ा हो रहा है। मेरा भाई था। अरे कुछ भी हो यार, यहाँ पे बैठ। अच्छा। करेगा बेटा, ये नाश। कौन अरे जाने दो, आपने तो दिमाग खराब कर दिया। चलो ना हम यार, दिमाग खराब कर दिया यार। पता इनको पता नहीं क्या सरपंच बनना है यहाँ पे बीच में जाके। कोनी होने दे बेटा तुमने यो कामयाब। हमने मरवावा किते। और वो अपना अपना मतलब देखते हैं मम्मी, मेरे को पता है, सब पता है, चाचा भी पता है और चाची का भी पता है मेरे को, और उस परकेश का भी पता है, अच्छी तरह से जान गया हूँ मैं उसको, ठीक है, कैसे हैं वो। दिमाग नाश करेगा बेटा ये सब क्या का। बात छोड़ दो ना, अपने क्या करना है, दिमाग खराब है। पापा, पापा। पापा, पापा, के होया? कित लागी पापा? के बात होगी? अरे, मेरे तो कित्ते कोनी लग रही। के रोला राला हो गया था, के हो गया था? थारे तो किसने कह दी? वो सुंदर आला बता के गया था घर ने। अरे। लगी आपके? हाँ, लगी, किन्नी कोनी लाग्या? अच्छा। के बात होगी पापा? अरे, बता तो। मैं बताऊं के था? हाँ। वो तेरे ताऊ वाला वार था पानी का, हाँ। ठीक है? मेरे तो भाई ने कह दी थी, बोला, तू लगा लिए पानी। हर बार मैं लगाऊं पानी। इब की बार किते भाई, वो आगे। उस आले, वे रामकिशन आले। अच्छा। उन आके आड़े बोले, "हमने लगाना पानी, अच्छा। म्हारे तक रखी है।" अच्छा। चल छोड़ पापा, तू चक्करां में थोड़े, चलो घर चलो आप। ना, ना, हो गया ये तो इबे। ना, ना, ये बाद में कर लियो, आप घर चलो। अरे पानी वाला तो कर लिया, पानी वाला तो हो गया। तो कोई बात कोनी, घर चलो आप। चलो यार, और चलो। की भी, चलो नहीं। हो रहा है, पाछै कर लिए, पाछै कर लियो काम। तम भी मानो कोनी है। ना, चलो रहने दे। चलो घर चलो। नू कह दिन डरांगे। ना, पानी तो लगाना पड़ेगा। बेटा, कसी ले चलो, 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 ठीक। दर्द है इसना, तड़के काम आ जाए। कोई नहीं, बस अपन टाइम पे पहुंचे थे, तो कीमत बनी हो यार। लागी बनी, ठीक है। पर कितनी लगी भैया? ना ताऊ जी, मैं और मम्मी जी टाइम पे पहुंच गए थे, तो कुछ नहीं हुआ। ओह, बस किस गेली के बन गए थे न्यू? ताऊ रहण दे बस, यो दिखावा ना करे, ठीक सै। थारा ओड़ का तो मर गया था यो। चुप हो जा भाई, मेरा आज ते नहीं इतना दर्द किसी और का कोनी है। उनका रोला हो गया ना मेरा। उसका दर्द कोनी है मेरा। मेरा भाई मेरे धोरै टाइम पर कोनी पहुंचा रै, इस बात का मेरा घणा दर्द होया आज। भाई, दोनों छोरां ने धक्का मारे, तेरी भाभी के धक्का मारे हैं। अर चल भीतर जाए, देख ले, औलाद नै आण कोनी दियो। अर तेरो मो खून को रिश्तो हो अपणो, अर मैं फिर भी भाज के आया हूँ। अर आज टाबर बोले हैं, पहली बार मेरे आगे बोले हैं, मन्नै माफ कर दे भाई। अर आजा, बेशक किमे हो जाओ चाहे, मैं देखूंगा। क्या कर लिया, भरत मिलाप हो गया? कोनी मान्या ना बाबू, आखिरी में तू जा के मान्या, नाट दी, नाट दी। या ए बात कही गया था ना मैं, थाम ए मेरा कोनी। अरे। किम्मे भी को लागो, ना थारी माँ मेरी किम्मे लागे, कित्ते कटो, कित्ते मरो। अरे भाई। मन्नै मेरो भाई प्यारो। अच्छा, औलाद प्यारी कोनी बाबू? अरे, इनको अपने से कुछ मतलब नहीं है, ये अपने मतलब के, मुझे पता है। और आप इन पे विश्वास कर रहे हो, हमें पता है कैसे हैं। आज यो पिटा तड़के मैं पिटूंगा, थारी भी शर्म लिकड़ जाएगी। अरे पापा जी, चाचा जी का मुझे अच्छी तरह से पता है, ये कैसे इंसान है, ठीक है? नितेश, रहण दे, सारी कुछ तेरी माँ करवा रही है। अरे ठीक है, आप बीच में मत बोल, भाई, ठीक है? थोड़ा तमीज से बात अरे भाई, तू ज्यादा मत बोल, ठीक है? चुप रह, ठीक है? एक बार भी मिलना है भाई ब्रजेश तू। अरे मैं थारा हाथ जोड़ूं सूं रे, मान जाओ तुम। क्यों उल्टी गंगा पार नहीं पड़े, हमने क्या कह दिया ऐसा? हमने तो कुछ किया भी नहीं, जो आप इतना वो कर रहे हो, जो ड्रामा में। अरे मैं थारा हाथ जोड़ूं सूं मेरे भाइयों, तुम मेरे भाई की बात हाथ जोड़ने की नौबत कोनी यार, जो दिन इसने समझा ले तो। भाभी, चुप हो जाओ एक बार। चुप हो जा। अरे पापा जी, आप इनके लिए मेरे भाई, सुन लो। क्यों करो बाबू आप? मैं थारा हाथ जोड़ूं सूं रे, मैं थारे पायां पड़ूं सूं दोनों वाले, मान जाओ रे। अरे चाचा जी, पायां ना पड़ो। तो कुकर मानोगे तो मन्नै तो बता दो। अरे एक आंगन में हम दोनों भाई, अर न्यारे न्यारे। नितेश, इब तो मान जा, पैरां में पड़न लाग रहे, देख तेरे चाचा। अरे चाचा जी, सॉरी, माफ कर। हमें नहीं पता था कि आपके दिल में इतना प्यार है हमारे लिए। बाबू, हमने भी गलती करी, आप रोक दी। पापा जी, माफ कर दो, माफ कर दो। भाई प्रकेश। हाँ भाई। आप ही भाई हैं। ना पाए, ना पकड़ा भाई की जगह दिल में। भाई, माफ कर दे भाई, आपकी गलती हो गई। चाची, माफ कर देना। भाई, माफ कर दे। बस बेटा, बस। तुमने गलती है, पछताओगे, लोए बहुत से। ताऊ, गलती होगी, माफ कर देना, प्लीज। ना, ना बेटा, ना, ना, तेरी कोई गलती कोनी बेटा। माफ कर दे ताऊ। ये तू खड़ी रह के। ये है। कर ले किमे तेरे ध्यान में आंदा हो तो ये। मन्नै माफ कर दे, मेरे से गलती होगी। ठीक सै बेटा, आपां दुराणी जिठाणी कोनी, बाहण सां। ठीक सै। हमने तो कदे कोनी फर्क समझा था, वो भी थाम ए रखा करदे। भाई, अपना तो माहौल ठीक हो गया, सारी परिस्थिति देख ली अपने दोनों भाइयां ने अपन। इब इनने बता दे। सभी साथियों को राम राम। हमारी ये कोशिश आपको कैसी लगी? उम्मीद करेंगे कि आपको अच्छी लगी होगी। और संयुक्त परिवार, संयुक्त परिवार हो है, एकला बेकला हो है। हमेशा परिवार, घर और गांव से मेल जोल रखो ताकि जीवन में कोई भी कठिनाई ना हो। जय हरियाणा, जय हरियाणवी। बोलिए भारत माता की जय। अरे मेरी बाहणो, बंधी बुहारी तो बुहारी हो है। जिसा हमने करया उसा थम ना करियो, भाई भाइयां ने आपस में मिलण दियो। तेरे मन में कोई कुंडी सै के बे? मेरे तो किमे कोनी। तो चली जाए फिर। मन्नै माफ कर दे, तेरे पायां पड़ूं, मेरे तो गलती होगी। बेबे, आपां बाहण सां, हाँ। आपां दुराणी जिठाणी हां। ओ भाई, मारो, मुझे मारो, ये मजाक हो रहा है। मतलब, सारी बैटिंग अच्छे से हो रही थी और ये बीच में एकदम इन्होंने विकेट दे दी। जज्बात बदल दिए। ओ भाई, मारो। नुका बार बार को नहीं, अभी सारा सीन एक नंबर का हो रहा है। इनकी बार जब ये दोनों आओ ना, हो ना, तो जिस तरह मैं ना करूँगा, साइड में पूरी साइड में आओ।